Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. Protests will happen everywhere. हम 5 वर्षांची चीफ मिनिस्टर असताना व्हडले प्रोटेस्ट जाले. Whether it was medium of instruction धर किंवा SEZ धर आमकां सेक्शन 144 इम्पोज करून कोणूच राज्य चलोवपाक शकना. See, section 144 has to be justified. One side they are saying that they want to hold elections before 18th December. One side they are saying section 144 is imposed because of COVID pandemic. COVID pandemic असताना तुम्ही इलेक्शन पोस्टपोन करपाचे न्ही. Now suddenly elections, Zilla elections, they are planning, and on the other side, Chief Minister is announcing 10,000 jobs. Jobs तुम्ही दाखोवपाक सोदता भुरग्यांक की BJP वोट करात जाल्यार तुमकां jobs. 10,000 jobs जर तुम्ही रिलीज करतात, जर मिनिमम सॅलरी जर धरली जाल्यार 350 crores फायनान्शियल इम्प्लिकेशन जाता फॉर अ इयर. जाल्यार द टोटल बजेटरी रिक्वायरमेंट कम्स टू अराउंड ₹350 crores. त्या पावटीचे बजेटाची प्रोविजन 350 कोटीची केल्या काय म्हणून बजेट चेक केले. देर इज नो प्रोविजन ऑफ ₹350 crores फॉर दीस जॉब्स. तुम्ही 350 कोटी रुपया कशे करून प्रोवाइड करतले? मजगती उत्तराखंडाच्या आदल्या काँग्रेस मंत्र्याची घरकान अंजली दोबाल फेर्नांडीस 101 लोकांक घेवन काँग्रेसीत, ती खंय मूळ गोंयची. ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट.